मिठाई बंटवा दियो। हाँ। देख, घाम सै। आराम तै आओ। तावले करो। चल बेटी। चलो भाई। यो आप पकड़ो ना, ले तू इसने पकड़। मैं तो, ए, मेरा बेटा दे दे। के हो गया? कड़ में दर्द हो गया? नुए बैठी रहेगी ना तो कड़ में तो दर्द बन जाएगा। या जापे की देही सै, ठीक, काचा शरीर होवै है। लोट जा तू आराम तै, ले मैं उठाऊंगी। तू ना हाथ पां घणे हला। और जब भी दूध प्याओ ना भाई ने, बैठ के दूध प्याइए। और लोट के प्याओ ना तो काना में का राज चाल जाया करे, समझ में आई? ठीक सै। डट जा। अरे तेरा ना गूंद गांद घालण की तैयारी करूंगी मैं। एकली सूं, के करूं? वा तो बेरा ना के मैं कराऊंगी ना, गोड्या में भी दर्द रह सै। तू अपना ध्यान राखिए, ठीक? और रोटी नहीं खाणी सै कदे लुकमा चपमा। तन्ने नु लागा कि मन्ने भूख लागी, रोटी खा लूं, कदे तेरी बुआ धोरै भी मंगा मंगा खा ले। माँ, जीजी ने बुला लो फिर, कुछ दिन थमने भी काम का सहारा लाग जाएगा और आसानी हो जाएगी घर में, और तो के बात सै। या बात भी तू ठीक कह सै। जापे मतलब बुलाया ए करें। उन्हें बुला लूंगी। हाँ। हाय माँ मरगी। तू लोट जा, लोट जा अड़े। आराम तै, आराम तै, आराम तै। कड़ मसल दूं के थोड़ी सी? ना माँ। हैं? नहीं? अरे तकिए ने सीधा कर ले, ये नाड़ में और दर्द करेगा। वो के कहा करे, वो सर्वाइकल हो जाया करे। और या देही एक बार बिगड़ गई ना तो सुधरण में नहीं आओगी। जापे की देही तो जापे में सुधरया करे, ना बेरा हो तो तने। अरे किमे खाण पीण की जी करता हो तो ल्या द्यूं, दलिया खिचड़ी ये खाया करे। खिचड़ी ल्या दे। दूध फालतू बना है, बालक छक्या रहेगा। आजकल की लुगाई किमे नी दूध दाध बनता, ठीक? खिचड़ी ल्या दे माँ थोड़ी सी। खिचड़ी ल्या दूं? उसका चून का हलवा बनाऊंगी, वो भी खाया करे, ठीक? ठीक। लोट जा आराम तै, और सीधी लोट। ओए माँ मरगी। कई दिन का पड़्या था यो, बदल दिया, ये अपना ठीक काम दे जाएगा, नया ना लेना पड़ेगा। के करण लाग रहा है? यो नट टूट रहा था इसका, वो बदल दिया। बदल्या गया? और अपना यो एक काम दे जाएगा ना, मैं न्यू सोच रहा था नया लिया हूँ। मैं तो एक काम आई थी तेरे तै कहण। के हो गया? देख तो पड़ेगी, ढंग तै खड़ी हो, थोड़ा परे न हो। के करूं, खड़े होने की समस्या, घर के काम की समस्या इतनी इकट्ठी हो रही है। अपने गोड्डा के दर्द ने भी भूल रही सूं मैं। मैं न्यू कहूं थी, देख, ये भी बहू सै जापे में, ये घर का काम कौन करेगा? मेरे नू समझ में ना आती। मेरे बस की तो बस इतना ए सै, इसका खाण पीण का बैठी बैठी गैस न तळै धरवा के न, और वो तो कर सकूँ हूँ। बाकी ये पोचा, बुहारी, और ये मेरे बस की कोन्या। ये 3 दिन ती या हॉस्पिटल में रही है, मेरी रेल बनगी। ये गोड्या में दर्द उल्टा बावड़्या आया, के फायदा होयो ऑपरेशन करवाण का जब मन्ने आराम में कोन्या मिल्या। डट जा, इतनी ना बोले, ना यो गोड्या दर्द तेरे मुंह में उतरया होगा। नू बताओ ना, इब इस काम ने कौन फूकेगा, कौन करेगा? या बहू तो लोट गई, अर मेरे बस की ना, किमे तो जाब्ता करना पड़ेगा। या बात तो तन्ने और पहले कह देनी चाहिए थी। एक काम करां हाँ, तू माड़ा सा घाट काम करया कर, छोरी ने बुला ल्यां हाँ, और बेबे बाला आ जाएगी, अर सारा काम निपटा देगी। इस बहाने उसका किमे लेवा देई हो जाएगा, किमे धर्म पुण्य हो जाएगा। बेटी आती छोरी आती दिया, जितना दिया उतना ही थोड़ा होया रहे। पागल सै के तू? इब तू बाला जीजी ने बुलाओगा, उसकी उम्र देखी सै कितनी हो रही है। अरे मेरे तो ये बहू का ए कोनी होता, वो दूसरी का, उस खागड़ी का और करना पड़ जाएगा। तन्ने बेरा ना उसके बस की किमे कोन्या, के काम करेगी? अरे तन्ने देख, उरेन परेन किया की चुगली पट्टी, और मन माना भी ने भीतर है, म्हारे दोनों का जूत और बजवा देगी सास बहुआं का। मेरी सुन, देख बात सुन, इतना काम सै आज के दिन घर में, किसे न किसे गेल्या बतलावण की जरूरत ना है। उन्हें बाहर जाण का टाइम लागेगा कोड बे, बालक ही आणा सै, उससे फुर्सत मिले जब ना, वो तो खाट के चौगरदे रहेगी। काम थोड़ा तू देख लिए, इस बहाने न्यू हो जाएगा, वो न्यू सोच लेगी, एक मैं बुला ली ना, न्यू सोचेगी, तने बेरा किसी नकचढ़ी है, रूसगी ना, बात सामने भारे हो जाएगी, इतने उलाहने दे वो तो बहुत बाद की बात है। इब नू है, बढ़िया दिन नू हो जाएगा ना कि भाई हाँ, हम कुआ पूजन करें, जब बुला लेंगे। अरे वो जापे मना करे, वो भी नेक टेला कर देंगे उसका सारा का सारा। अरे तू ना नू कर, इसकी अरविंद की साली ने बुला ल्यां। अर देख, अच्छी सुवासण सै, मैं मानू ब्याही थ्याही सै, पर काम ने तो आगा आगा फेरेगी वा। देख, बात तो तेरी मैं ठीक सै, चलो कोई बात ना, उसने बुला तो ले, लेकिन अच्छा ना लागता। हम रिश्तेदारी में जब म्हारा भाईचारा रहा, एक काम करूँ हूँ, राममेहर की छोरी ने बुला ल्यां हाँ, भाई सै म्हारा, वो छोरी आ जाएगी और थोड़े दिन संभाल के इस काम ने, और उसने दे देगा भाई, जिसा बाला ने देना उसा इस छोरी ने दे देगा। डट जा तू, डट जा। मेरी मान लिया करे एकाधी बार। ये भाई बंधु तेरे कितने काम आवे हैं, नू बता दे कितने काम आवे हैं, हैं? चिरी आंगली पे भी ना मूतैं वे, ठीक? तू उनके बालकां नै और बुलावे, मन्नै बेरा वे किसी करेंगी, किसी ना करेंगी, पूर पूर तारेंगी, आगा, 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 आगा। मेरी बात मान ले, अब अरविंद की साली नै बुला ले। अर आजकल तो साली सपटी आवे हैं, कोए ना बुलाता ननद बणदा है। अरे ठीक? बावली। अरे पड़ोसियां का देख, के सुथरा काम कर दिया उन्नै, वा आई थी उसकी साली सुरजे की। अरे अगली घर बार आली सै, अपने घर नै संभालेगी अक वा बिराणे ठेके ठावेगी, समझा कर बात नै। अच्छा कोन्या लागता न्यू रिश्तेदारी में तो किसे नै बुलावण में। तू आच्छा भूंडा क्यों देखे, तू मेरे गोड्यां नै देखे ना, मन्नै तो ये दिखे सै, कोना काम बणता। अर वा तो पां के घुमा के नै काम नै मारेगी दे दे के नै, बुला ले उसनै, मान जा, कोना खड़्या रहा जाता मेरे तै इतनी हाण। अच्छा, अच्छा, ठीक सै, कोई बात ना, कर दिए फोन तू, बुला लिए। वो दिन देख जाएगी, काम धाम संभाल जाएगी, तन्नै माड़ा आराम हो जाएगा। ठीक सै बे, राजी है? ठीक सै, इतनी बकवा दी तन्नै, सांस चढ़ा दिए, सांस फुला दिए। जब जाके हाँ भरी है, पहला नहीं भरते, कह दिन तक हाँ बुला ले। चाल ते। मेरा ना इतना भौंकणा पड़ा है तेरे गेला तो मन्नै। हाँ, के कहवै थी? मैं न्यू कहूँ थी। हाँ। एक बार काम तै तो हो गए होगे थम फ्री? हाँ, काम तो करया मैं। जाके मेरी भाण नै ले आओ। तेरी भाण नै के करांगे? ल्या के के करया करै, काम करवा देगी थोड़ा सा, माँ नै भी सहारा लाग जाएगा। वा आड़ै आके काम कर दिया, अच्छी लागेगी। बुआ नै बुला ले, अर उसकै तो न्यू भी सासू कोनी, वो क्यां का सहारा होगा साडू? कौण रोटी पो के देगा उन्नै? मन्नै सारी बात कर ली, सारी बातां के बीच में ना टांग मत ना फंसाया करो, चुपचाप चले जाओ। अर बुआ नाटगी, माँ न्यू बोली बुआ ना आवे, तो मैं खाली मेरी भाण नै बुला लूंगी। तो एक काम करियो, मन्नै पन अरे फिर भी लोग के कहंगे यार, भला साली ल्याई बिठा राखी, तो अच्छा लागेगा? तो लोग एक महीना खातर आ रहे, कोई दिन, एक दो दिन खातर आ जाए तो अलग बात है। मेरी कोई बात माननी ना होती ना थमने, नहीं ना? अरे मन्नै कह दी जब एक बारी, मन्नै बात कर ली, माँ नै बात कर ली, ये मेरी भाण आओगी, इसमें थमने के दिक्कत सै? चार लोगां का तो काम सै कहण का। मन्नै पन्नी में सूट घाल राखे हैं, ले जाइयो। पाछे तो दूंगी, खामखा माँ भी न्यू सोचेगी कितने सूट दे दिए, पाछे तो फिर देणे हैं। Our new करिए, रास्ते में तै 3 दर्जन तो केले ले जाइए अर 2 किलो सेब ले जाइए, और फोन करके पूछ लिए उसनै मिठाई कौन सी ल्याणी है। हाँ, ठीक सै? सारा भी ना राशन ले जाऊं। राशन की कौन सी बात है, कह देना हम जाओ होने। ठीक सै, मानना तन्नै सै कोनी, जाऊं इब। हाँ, जाओ। और हाँ, मान तान बढ़िया करिए, सासू ए तो कोन्या, और तो सै उसके। और किसकै के दे के आऊं मैं? उसकी ताई सास कै घाल आइए, मान तो घाल के आनी पड़ेगी। ठीक सै, दे आऊंगा। ठीक सै। दाऊ रखा करके जी घोट दे, जब उसका मुंह ढक रखा। देखो कर पसरे पड़े हैं बेईमान। आ, खड़े हो ल्यो। ए दादी, सोण दे ना, तेरा तो रोज का काम नुए बरड़ाए जा सै। क्यों, रात नै बिजली पड़ै सै अक पाणी पै जाया करो? सो जा तो, या सवेरे पहला माथा मारेगी। अच्छा, लेके लठ तोड़ करूंगी, हाड्डां नै सुसरे पड़े सै दिया की ढाल। किमे काम धंधा तो कोई नी करें, है दिया की ढाल पड़े सै। बेरा पाट जागा जी, मैं भी ना करूंगी, मरोगे भूखे। ए दादी, तेरी कळ्या तै तो हम भूखे ठीक सां, सोण दे को देर। तमनै इब कळ्या लागै सै, मैं मर जांगी ना, जिब रोओगे भीतां कै टक्कर मार मार के ना। मेरा फोन किसका आ गया? हेलो, हाँ, राम राम बेबे चमेली। और ठीक ठाक है? हाँ बेबे, करां हां गुजारा। और यहाँ ठीक तो तन्नै बेरा है मेरा तो। अच्छा है, भतीजा का छोरा हो गया? बेबे, मन्नै तो कोनी बेरा। किसका फोन दादी? भाई, मेरे भतीजा का छोरा हो गया। अच्छा। ये पाछै बात करूंगी। अर देख ले, नू भी कोनी बेरा दिया, सारा गाम नै बेरा पाट रह्या सै, गामां में छोरियां नै बेरा पाट रह्या सै। अर मेरे तै नू भी बेरा ना दिया अक छोरा हो गया, अक तू आ जा। कोई कदर कोनी रही भाई कित्ते भी। फिर भी फोन करया तेरे धोरै? ये भी तेरी मौसी चमेली सै ना, उसनै बताई सै, उनका कोई फोन फान आया था। देख ले भाई, बिना माँ बाप भी ना कोई कदर ना करे पीहर में। दादी, तन्नै के जरूरत सै फिर उनकी, हम रहे सबे। बेटा, तमनै ना बेरा, धी बेटी कितनी ए बूढ़ी हो जाओ, उसका पीहर के रूख देखण नै जी करया करै सै। पर मेरी भाभी तो कदे तै इसी चांदड़ी सै, कदे जवानी में पा ना लागण दिए उसनै। अरे बुढ़ापा में तो वा के पा लागण दे थी मेरे। ए दादी, कोई बात कोनी, हम रहे, तेरे बेटे सां, तेरी सेवा करांगे दाऊ। बेटा, देख, आपकी साली नै लेण खातर चल्या गया वो छोरा, अर मेरे घर तै ना आणे जोगा होया। अक ले लेके एक दर्जन केले अर जाके मैं मेरी बुआ नै ले आऊं। अरे आत्मा तो घणी ए बळै सै, ये साली जापे काढेंगी, मैं के मर गई, कम तै कम मन्नै टोक तो लेण दे। पर देख, जाऊंगी जरूर, उनकी खराब माटी करके आऊंगी। कोई ना, बस इब शांत हो जा थोड़ी, इतनी घणी भड़क नहीं लिया कर, बुड्ढी हो रही है बे। घणी चिंता ना लेओ दादी, फिर तेरा बीपी लो हो जाएगा। अरे बेटा, बीपी लो तो उस्से टाइम हो गया था, जिस टाइम पर नू सुणी अक घर नै इतनी बड़ी खुशी आ रही है, अर फेर भी बेटा मैं याद ना करी। कोई ना दादी, इब नू बता, के सोची तन्नै, के करेगी? बेटा, इब तो या सोची सै, मैं जांगी उड़ै अर उनकी कसूती खराब माटी करूंगी, उन्नै इसी इसी सुणाऊंगी हर का घर की, याद रखेंगे वे। ठीक सै, कोई बात कोनी, चली जा, इब तो सीळी हो जा। बेटा, इब तो सीळी मैं उड़ै जाके होऊंगी, अर सीळी के, उड़ै जाके तो मैं कती ताती होऊंगी। देख, गाम कट्ठा कर दूंगी। कोई ना, चली जाइए, इब नू है, रोटी पाणी खा ले अपणे पहले। ठीक सै बेटा, देख, सैड़ सैड़ मेरे गेली लाग गी ना, अर तम सारा काम करवा द्यो, अर तू डांगरां नै बांध द्या बेटा छाया में जा, हैं? अर तू बेटा एक काम कर, वो पीसणा धरया चाकी पै, जा पीस जागा। पहले चाकी पे जाऊं फिर मैं। हाँ, भूखे मरोगे, वो कट्टा मेरे पै कोनी उठे। ठीक है, पहले चाकी पे चले जाऊं। बड़ा पाणी का टिठीर खोल लियो सो। इसमें किमे टोई ए जाएगी, चालना ही है। तो कपड़े लत्ता घालूं के ना, नू हथेली पे सरसों मरी ना होया करे। कपड़े तो मैं तन्नै ओड़ै दुआई दूंगा नए। सुन ले बात। ऐसा नहीं ले लिए उड़ै। हाँ, नहीं ले लिए। पाऊं भी कोनी, एक अड़ै पाऊंगा, एक पीछे नै पाऊंगा। घर में एक जणी सूं मैं काम आली, खेत का ना डांगरां का, कितना हो जा सै, कदे पाणी का गिलास ना ठाते तम तो, म्हारा बात है। सारा कर लूं खेतबाड़ी सारा। नहीं, इन्नै देख के बात मारोगे, इन्नै दाऊं बेरा है कि मेरे बाप नै किसी कमावणी छोरी दे राखी सा। इसनै देख के के बोलूंगा, यो कौन सा प्रधानमंत्री लाग रहा है? अर भाण भी तेरी जा रही है इसकै, दुखी है मेरे ढाला यो भी। अरे डट जा, दोनों एक के दुकान में डंड रहे हैं, अपना काम काढ ले, चुप चालां। कहणा के चाहो जीजा, साफ साफ कहो नै। वो तो बिचोले नै मेरे बाप की आंख मीच दी, ना तम दोनों नै कड़ै बन्नो पड़ी थी, बस गया थारा, ये म्हारा बातां नै। बिचौलिया की आंगली में भीड़ सी लड़ा राखी थी। हाँ। रिश्ता ना करा और तो के करे? उस्से के लोभ में तुम्हारे कर्म फोड़ गया वो। इतने वो खराब भी कोनी हम। फूटे इनके, घर बस गए बढ़िया, ठीक सै। रहण दो तम। ये तो 6-6 फुट के कुंगर मिल गए, ठीक सै। तन्नै ना बेरा जीजा, इसनै तो मौका चाह्या करे मेरी चुगली करणा है, कौन इसका बराबर में बैठा है। और मन्नै तम एक बात बताओ ना, तम मन्नै लेण तो आगे, वो थारी बुआ और जी उन्नै बुला लेते, तड़कै ओडड़ मुंह होंगे उनके। कोनी हो, मैं मेरी माँ नै घाल्या हूँ। चलो फिर ठीक सै, थारे ना अटै तो। मेरी बात सुन लो, मैं चाची नै कह आई हूँ, दूध काढ़ जाया करेगी अर छानी बह जाया करेगी, ठीक सै? अर रोटी थारी भाभी पो जाया करेगी। चाची नै तो कर लिया, आली चाची कहण कहण की है कोनी। क्या तै? पिछली बार मैं अपणे घरां की जी वा नी करके गई, मैं उसका करके नी आऊं सूं। इनमें कोनी, मन्नै काढणा पड़ेगा आखिरी में। तो फिर धार काढ़ दोगे एक महीने, के घट जाएगा थारा? सीख जाओगे इसमें मैं। ठीक सै, काढ़ दूंगा। चलो फिर। कर लिया कर थोड़ा बहुत काम। अरे इस्ती की मैं ना, मैं बैग ठाऊं, इतना आ जाओ। इस्ती की मैं ना गया कर, सारा कुणबा मैं गया है जो ठीक सै। हाँ, ठीक सै। बाकी डांगां तो हमारा भरे ना रहा। तेरे तो साली लागत, मुंह प्यारी लागती होगी। ठीक सै। तो साली तो प्यारी लागेगी। कोई ना, तू है। चल आजा, बाहर ती तो आजा। आए मर गई राम रे। के बात हो रही है? क्यों चिंता में बैठा है? मेरे गोड्यां की चिंता ले रहा है के? तेरे गोड्यां की तो चिंता मन्नै रहे है, पर इब तो मैं न्यू सोचण लाग रहा था, वो बेबे के सोचती होगी। जापे में भी ना भुलाई, ना याद करी, बता। वाणे टहला में तो बाहणां नै बोले लिया करें। तू के सोचै सै? मन्नै याद ना करी वा। अरे फोन कर लिए, मेरी बात होगी उसतै। कोन्या सुणाई करी। अगली नाटगी, न्यू बोले, मेरे बस की कोन्या जापे जुप्पे काढ़णे। बुड्ढी हो री सूं मैं तो इब। नाटगी? और मैं झूठ बोलूं? तेरे नहीं यकीन होता तो मैं ला ले फोन, कर अपनी बात तू। जब तेरी ए गेल्यां न्यू बात करी है उसनै, तो मेरी गेल्यां फिर सुथरी बतलावैगी के? वो तो तू देख, भाण तेरी, एक माँ नै पैदा कर रखे सो तुम दोनों, तू किसा सै अर वा किसी सै, हर रहा। देख, मैं आड़ै बैठा बैठा न्यू सुकण लाग रहा हूँ सोच सोच के, अक वा बुलाई क्यों ना, अर उसकी सोच इसी हो रही सै। अरे म्हारे यो पहला बाणा सै, बालक होया सै, वो भी पोता। इसे टाइम पे तो उसनै बिना बुलाए भाज के बड़ जाणा चाहिए। अर वा म्हारे बारे में न्यू सोचै है, अक मैं क्यों जाऊं उनके? स्याणा, तू के सोचै है? मन्नै अपणे छाती पे पत्थर गेर राखे हैं। तेरे बारे में सोच गई थी मैं, अक तन्नै भूंडी लागी होगी या बात, अक मन्नै अरविंद की साली की कही है, पर पाछै मेरै न्यू पछतावा होया, तन्नै गलत कह दी। तू एक बै इसकी भाण नै टोक के तो देख ले। फिर मन्नै फोन करया ओ धोरै, नाटगी, के करूं, माड़ा मुंह लेकर ना मैं भी बैठ गई। अच्छा, फिर तो तन्नै सही फैसला लिया। के करे वा आड़ै आके? उसके मन में जब इतना काला सै, आड़ै आए पाछै मन में बालक के बारे में के मैं गलत सोच गया। मन्नै तो बहुत भूंडी लागण लाग गई आज पाछै वा। देख स्याणा, तू तो मन्नै दाऊं जाणै है, मन्नै तो सदा ए तो अपणा घर बसाण की सोची है। मन्नै के तेरी भाण भूंडी लागै है? आच्छी तो भतेरी लागै है, पर के करूं, कई बार कती इसी कर दे है कि दिमाग खराब हो जाए, फिर भी ओट री सूं। बाणे ढाला मैं सब क्यां में बुलाऊं सूं सुना के तै। दिमाग खराब करण की कती जरूरत नहीं सै। भतेरा करे है तू इस घर की खातर, रिश्तेदारियां खातर है। और कितना करेगी तू बता? अरे मन्नै भी सोच ली है कती, खामखा की चिंता करनी कती छोड़ दूंगा, अपने घर में मस्त रहूंगा, बालक मेरे रहे, बहू मेरे रहे, तू जीवण लाग रही, पोता हो गया। ये मैं नहीं सोचूंगा कती किसे के बारे में। बता। ठीक सै स्याणा, मैं तो कद्दे तै न्यू चाहूँ तू अपने घर के बारे में सोच। इसे खातर कितना ही कर ले, कोन्या, तेरी आंगली पे भी मूत के कोई राजी कोन्या सै। अरे एक बाहण सै, मन्नै अपनी बेटियां तै ही फालतू, भगवान ने तो बेटी दी कोन्या, मन्नै तो अपनी बाहण अपनी बेटी मान राखी थी, उम्र में बेशक बड्डी हो, लेकिन मन्नै इतना चाहने के बाद अर उसकी या सोच है ना, भगवान कसम मेरा जी खाटा हो लिया सै। इब जीवन में मैं उसके बारे में बात भी करना पसंद नहीं करूंगा। छोड़ ना तू, किसकी बात लेके बैठ गया इब? क्यों बात के पकोड़े तारण लाग रहा है? मैं न्यू कहूं थी, एक बार मेरे गोड्यां नै दिखा ल्या, दर्द बत्ती हो रहा है, काम भी तो घणा है, शालू भी ता बेरा ना कोए ढाणी ती पहुंचेंगे, वो अरविंद अर शालू। खड़ी हो, चाल तन्नै दिखा के ल्याऊंगा, मैं भी थोड़ी बार बाहर लिकड़ूंगा, मेरा मन और ढालका होगा, आजा। जा। अरे राम रे, मर गी। बाण, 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 बाण। देख ली बाण। इसी बुलाऊं तेरी बाण नै, याद रखै तू। हाय रे। 3 बजण नै हो रहे हैं, कोड बै गई थी बिजली। इब न्यू कट लाग्या करेंगे गर्मियां में। आगे बेटा। आगे बेटा। बस जीती रह, विश्वास। राम राम। राम राम बेटी, खुश रह जीती। और ठीक सो? कती जमा दाऊं। तो हो गए ठीक है, पोता का मुंह देख लिया। देखिए, दिन पे दिन सुथरी होती जावै सै या। बस आशीर्वाद सै मौसी थारा, हैं? और कमी किसी चीज की घर में है नहीं। घर भी तो इनने देख्या सै। न्यू तो हमनै बेरा सै सारा, क्यां की भी तो कमी कोना तेरे तो परिवार में, सब के बढ़िया सै। अच्छा, भीतर है के? हाँ, काजल भीतर। तू न्यू कर, ठंडा ठंडा लिया, अर किमे खाण का भी ले, समोसे समोसे। ए माँ, ये तो आया हूँ, आ रहा था क्या? बाबू नै भेज दे। तू बावला सै के? यो एक बार घर में तै लिकड़ गया ना, तासां बैठ गया, सांझ ना बड़ैगा, इसे ठंडे पीवेंगे, याद रखेंगे आपां। ठीक सै, मैं ल्याऊँ फिर। जा तावळा आ जाइए, कदे तू भी यार दोस्तां में बैठ जा जाके। बालक आगे, एकदम ठंडा वंडा पियो, थोड़ा हंस लियो बोल लियो, तू जा कह दे तो मैं थोड़ा ताश खेलूं। हाँ, यो एक काम था, मन्नै बेरा था, जा खेल आ। हाँ, मन्नै बेरा था। तन्नै बेरा नहीं, तन्नै ना बेरा था, मन्नै बेरा था, तेरी जात नै जाणूं मैं बढ़िया तरियां। बस इब तो काम की मन्नै कोई दिक्कत नहीं, सारा शालू कर लेगी। ओ हो हो हो। यो के सै जीजी, क्यां ती बैग फेंक्या सै तन्नै यो? ना, जी तो इसा करे सै तन्नै भी फेंक द्यूं बारणै। ले राम राम तो ले ले, पाछै फेंक दिए मन्नै तू। राम राम जीजी। ले राखी सै तेरी राम राम। कलखोरी, एक बात बता, तन्नै जमा ए बगा दी के? दूध में तै माखी बगाया करे न्यू, हैं? के बात होगी, क्यां ती आंते यो एक काम सै के? अच्छा, पोता हो गया, मेरे के खुशी कोन्या थी, हैं? मेरे तो ही बेरा कोन दिया तन्नै, क्यों? के गाम में जमा दिया के मन्नै? अरे गाम में ढिंढोरा पीट दिया के, रेल दवा दी के मेरे पोता हो गया? वो तो जिसनै बेरा लाग्या सै आ जा सै एक बार, बस 2-4 रुपये दे जा सै, चली जा सै। अच्छा। इब के मन्नै छठी मना ली? ओहो, सालियां तै जा जाके नै ली आए, हैं? घर का दूर पड़ोसी लवै, बाक राखी सै। फिर तेरे तो मन्नै फायदे की सोची सै, तेरे बुढ़ापे में कड़ै काम बस की सै, अर शालू तो आगे आगे काम फेरेगी, तू देखती जाइए। काम करे मेरा जूत, आगी समझ में? हलवा खाएंगी, जापाली का हलवा बनाना, गूंद घालना, कांगणी घालनी, तन्नै बेरा सै क्यूकर घल्या करे? बड्डी स्याणी करया करे ये काम है। आज तू इब आ गई ना, इब तू कर दिए, मेरे तो ऊं भी गोड्यां में दर्द रह सै। अच्छा, मेरी मर्जी तो आ गई, वा चमेली ना बतावे तो मन्नै बेरा ए कोन पाटै रे, हैं? घर में इतनी बड़ी खुशी सै, अर मैं उड़ै बैठी सूं, इसा पानी मेट्या करे सै, पीहर के रूख देखण नै जी करया करे। मैं न्यू कहूं, रूख देखण तू के ऊँटणी सै, रूख देखेगी? वो तो तू आंती रह, साल 6 महीने भी पूरे ना होण देती, महीने में तीन बार चक्कर ऊं काट जाए तू। हैं, ईब तो पाछे गई थी, हैं, अर फेर आ ली। तो मैं टाल कर दूं के? तै कोन जांदी के तेरा पीहर, हैं? मेरा कड़ै ब्योंत रह रहा मेरे पीहर जाण का, आड़े करा संभल मानता। इब तन्नै नू बेरा बहू तो सै जापे में, कौन क्यूकर चली जाऊंगी मैं? पापा तो करे ना, सुथरी सी चाह बना लिया, अर तन्नै बेरा सै नै, दूध में पत्ती पिया करूं और सांझ नै बहू का हलवा मैं बनाऊंगी। देख जीजी, मेरे तो हो रहा गोड्यां में दर्द, अर शालू नै कह दूंगी दूध में पत्ती के, चाहे क्या है, पत्ती करवा के पिए तू। इब आगी तो ले, बैठ जा, डट जा को दिन। तेरे कह्या तै डटूंगी, मेरा जी करेगा उतने दिन डटूंगी। हाँ तो डट जा, मैं कौन सा तेरे झोले नै बाहर फेंकूं सूं, डटी रह जब। फेंक बहुत दे। ठीक सै जीजी, तू लोट, तू के जीण दे सै। तावली भेजिए चा। छाज ल्याई ना छालणी, बणगी घर की मालणी। सत्यानाशण। ओहो हो हो। ले भाई, कह्या करै ना, पीहर बरगी तो रीस ना होंदी। ओढ़ के तो उठे ही सै। सारा सब जिम बदल्या बदल्या सा लागै सै, 12 महीने में आई सूं। आए। हाँ। न्यू बताओ, भैंस पुचाई थी, सही डोके दे है? हाँ जीजी, इब तक तो ठीक ठाक दिया करती। आगे का बेरा कोन्या, इब धारी आवेगी कि ना आवे, मेरी आथल जो हो रही है। तेरे जीजे नै कह के तो आई थी, मखा चाची काढ जाएगी दूध, पर जमा भी ना मान्या। इब वो राजी कोन्या बाहर की किसी लुगाई नै घरां बुला के, मैं आपां काढ दूंगा। वो बेबे उसनै नटाई पावैगा जाऊंगी तणे। ए जीजी, वो तो सै ही लोभी सा, उसनै तो के कह दूं, मैं जाऊं ना जब भी न्यू ए निगाह रखेगा, के ठाया अर के धरया। बेबे, सासू कोन्या ना मेरे, सासू की कमी पूरी कर रहा है। हाँ, सही सै। ओ ले, मेरा बच्चा सो जा रे। ओ, मौसी आगी तो तेरे धोरै। क्या हो गया माँ? किस टेंशन में होगी मौसी? जिसका डर था ना, वो ही हो गया। डर था? क्या हो गया? इसके सारे पोतड़े आले हो गए। तेरी तो वे दो आने की बात, वा ली बनाउण। कौन बनाउण? वा तेरी बुआ डाकण। उन्नै धर दिए अपने कदम इस घर में। इब देखे के होगा, के ना। डाकण डुकण क्यों बोल्या करै, छोरी छापरी तो आवेंगी। ए, जिसी सै ना, उसाए मन्नै उसका नाम धर राख्या सै। ठीक, मन्नै बेरा सै वा किसी है, थमनै ना बेरा। तू नाटै थी अर कोनी आ बुआ, फिर न्यू क्यूकर बिना बताए आ गई? अर जावै थी तो बता देती, इसका जीजा ले आता। डर तो आड़े है ना, मन्नै तेरे बाबू तै कह दी, अक मन्नै फोन करया था, वा नाटगी। अर इब आ ली। फिर नाटी थी कि न्यू ही कह दी? न्यू ही कही थी मन्नै तो, मैं ना बुलाना चाहूँ थी इसनै इस घर में, अक मेरे पोते पर इसका भी साया भी पड़े। अरे मौसी, तो क्यों बिघन बोया करे, हैं? ये जाम का तन्ने काटने पड़ेंगे इब। अरे जब मौसा नै बेरा पाट ग्या फिर कड़े बड़ेगी? ये डर तो इस बात का सै ना, जब बेरा लग गया ना, एक लाठी धरेगा, एक ठावेगा, मन्नै तो जान तै मार देगा। मन्नै कढ़वाओगी मौसी। हाँ, कढ़वाओगी। कोई आओ वरन कोई जाओ, मेरी भाण तै कोई कुछ नहीं कह देगा बरमा, मन्नै तो बेरा है ना। ए, मन्नै उस तै प्यारी या लागै थी, जब तो मन्नै या बुलाई, मन्नै बेरा ना, वा तो बैठ कन खा गई आड़ै। इब भी बेरा के बोली, हलवा बना दे मेरे ती, मैं तो हलवा खाऊंगी। अरे जापे आली ती या खाओगी, क्यों ना बना दूं मैं? ना, बूढ़ी लुगाई है, फिर मेरे ती बनाओगी तो दो मुंह वा भी मार लेगी। और के? ए, जलै सै वा, जलै सै, म्हारा बस्ता देख कर राजी कोन्या, ठीक? वा कदे तै न्यू सोचै थी मेरी पसंद की बहू आणे, इस घर पर मेरा कब्जा हो जा। तो और मैं कहते मौसी, मौसी, मेरी बात सुन, वा तो है उसी है, तू उसी क्यां तै बणै है? खुद नै कमी में क्यों ल्यावै बेबे? पहली बात तो फोन करणा चाहिए था, आज चलो नहीं करया तन्नै, किसे कारण नहीं करया। इब वा आई है ना, इज्जत तै बोल, ताकि मौसा नै भी न्यू लागै अक तू अपनी जगह जमा ठीक सै, कमी उसकी भाण में ही है। देख ली, करणा तो मन्नै न्यू ए पड़ेगा। वो कहा ना थारी आली बात, अब फॉर्मेलिटी फार्मेलिटी तो मन्नै करनी ए पड़ेगी। ठीक सै माँ, तू बुआ नै किमे बना दे, वा खा लेगी, ना खामखा फांदे भीतर आओगी, ये छोरा और डर जाएगा जीजी। ए हाँ, ठीक सै मैं बनाऊँ। अरे, इन्हें भी को डाणा हो लिया, इसती भी किमे खाण पीण का ना दिया है। अरे वो समोसे रे ना, वो ठंडा आया धरया सै, भूल गई टेंशन टेंशन में ही। जीजी राम राम, आगी तू? ना, कोनी आई सूं, मेरी आत्मा बैठी सै आड़ै। बता, तू तो छो मारी सै। ठीक सै, जब आगी तो तेरे भाई का घर सै, तेरा खुद का घर सै। कोड बे सी आई, तन्नै फोन भी ना करया। हाँ रे, तेरी बड्डी भाण सूं। तन्नै कदे भी न्यू याद कोनी आवै कि मेरी भाण सै, मैं तन्नै छोटा था जिब लादी हांड्या करदी, इतने लाड करे, इतना खिलाया, इतना सब में, अर तू या लुगाई यहाँ बस सब एक ही भूल गया। ठीक सै बेबे, कोई बात ना, मैं तो फंस रहा हूँ। मन्नै तो कोई भी कह लो, मेरे मुंह में तो जबान राम नै दे कोन्या राखी, सुणन ती कान कान दे राखे सै, अपनी ओड़ कोन्या देखती तू, तन्नै के करी रिया? क्यों, मन्नै के कर दिया? तेरी भाभी नै इतने मन तै तेरे धोरै फोन करया था, अक आ जाएगी, जापा काढ जाएगी, अर तन्नै माड़ी सी भी शर्म कोन्या आई नाटती आणा। क्यों, मैं के तेरा किमे लागता कोन्या बाण? मेरे धोरै फोन करे? अरे, तू तो मेरी माँ का जाया सै, एक ओदर के लोटे होड़े सां, कम तै कम तू तो झूठ ना बोले। मेरे धोरै किसनै फोन करे? कोई फोन फान ना करया। अर मन्नै तो वा चाचा आली चमेली ब्याह राखी ना, उस तै नू बेरा पाट्या सै अक घर में भतीजा हो रह्या सै। आगी समझ में? कौन मेरे धोरै फोन करै था बावला, किसनै जरूरत सै? अरे माँ बाप के मर गए, खरड़ा काम हो गया भाई। अरे बेबे, मन्नै एक बात समझा दे फेर, इसका मतलब कै तो मैं झूठ बोलण लाग रहा हूँ अर कै फेर वा झूठ बोलै थी। भाई, मैं झूठ ना बोलदी। अर चमेली सै ना, मेरे धोरै खुद फोन करके नू बोली, आए, उसकी साली बुला राखी सै, वा आई कोनी होगी। यो होण तै पहले छोरा आ रही होगी गाम में, जिब उसने जाके मेरे तै नू बताई, बेबे, या बात सै, तू ना बुलाई। जिब मैं तो भाई बिना बुलाई अर हिम्मत सी करके आई सूं। कोई बात ना, बखत इसी ए चीज हो सै, कौन किसका भाई सै अर कौन किसकी भाण सै। ए भाण, मैं नू कहूँ तू आगी, तन्नै बहुत भला काम करया, नहीं तो मेरे कैसा कड़वा माणस हो ना, फिर तो सात जन्म नहीं जा, पर तू तो बहुत भली लिकड़ी, जो इतना होए पाछे भी तू आड़ै आगी। लेकिन इसके ऊपर मन्नै इतना भरोसा नहीं था कि या इतनी गलत भी चाल सकै है। इसनै के जरूरत थी एड़े तेड़े लावण की? अरे आज तै पहले कोई भी बाणा टेला होया, तेरे धोरै मैं फोन करया करता, इब्बे के मन्नै फोन नहीं करया, इब्बे के इसने कहाणी बना दी। अरे, अपण्यां की खुशी किसकै ना होंदी, हैं? अरे मैं तो ऊए दुखिया सूं, बहू नै बेटा नै गेल नै नू बाट देखी जाऊं, अक दो घड़ी ले मन्नै कोई इसा बतलाणिया मिल जा। अर तू तो मेरा माँ का जा सै, अपणा मन की मखा बतला आऊंगी, भाई की पूछ आऊंगी, आगी भाई पांठा की। बेबे, झूठ नहीं बोलता, मैं अपणी गई होड़ माँ की सूं खा के कहूँ हूँ। मन्नै कही थी तेरी भाभी तै, अक मखा उसतै फोन करके अर बुला ले, अर मखा टाइम सै यो, आ जाएगी, म्हारे हाथां के मैं दान दक्षिणा के मैं जो भी छुटेगा, हम देंगे म्हारी बाहण नै, म्हारे बेटी सै ना, जो के मुआए है, सारे गीत गा लिए थे। इतना कहे पाछे न्यू बोली, अक मैं कर लूंगी फोन। उसने यो फोन करया तेरे धोरै, एक बार भी नहीं बूझी तेरे तै, अर मेरे आगे झूठ बोली, अक वा नाटगी। मैं उसनै बताऊं तो गा, छोड़ूं कोन्या, याद राखूंगा इस बात। खातर रोला ना करिए। अर एक और आया पाछा, वा तो नू और बोली, बोले, तेरे पै किमे काम बणा ना धाम बणा ना, के करा थी तन्नै आड़ै धर की। हाँ रे, के काम में खातर हो सै? अरे बड़ा आदमी 70 सलाह दिया करे घर में, इब यो ताता सीळा कर दे, इब यो बालक नै नुहा दे, इब यो न्यू कर दे, मैं सारे काम कर दूंगी। ठीक सै, कोई बात ना, तू उसके आगे कोई जिक्र मत करिए, कदे खामखा इब तू आई है अर वा रोला करके खड़ी हो जा। भाई। ना तू कहेगी, ना मैं कहूंगा कि तन्नै मेरे आगे किमे बताया है। टाइम आ लेण दे, मैं सारे पांगड़े पाड़ूंगा इसके, देख लिए तू। तू ठीक सै भाई। लोट ले बेबे, तू आराम कर ले, मैं दो डल्लू पाणी गेर लूं, तड़के आले कट रहा। ठीक सै भाई, नहा ले। ठीक सै। आज देख नहा कर सर धोखो है किमे आराम सा मिल्या दे। और सारी बात चैन से पड़ा है। ए बेटी, होगी तैयार? हाँ, कर दी तैयार। दिखाए खड़ी होकर नै, के सुथरी लागे सै। आराम तै, आराम तै। आराम तै, आराम तै ले। सुथरा लाग्या माए। ले, कदे जमाई मसी तो सुथरा। नजर ना लाग जा। अरे बेटी सुणे। हाँ, बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बैठ जा। वो बाजरा भे के धर राख्या सै। लुगाइयां नै बुला ले फिर। ए, मैं बता के तो चले, तू इतनी तैयारी कर दे, वो बांध दिए। अर मैं लुगाइयां नै बुला ले। मेरी भी सुणेगा के कोई? तक अच्छा सर देने बोल। उड़ने ठाक है, देख, बता, लगे नहीं। अरे, बहुत सुथरे लागे शालू के ते। शालू? शालू खातर कोन्या ये। और? ये तो मेरी बाहण खातर सै, बालां खातर ले आया सूं। बालां खातर? हाँ। क्यां ती? पीछे, पीछे। बालां नै कोई आड़ै जापा काढ़्या है? जापा तो शालू नै काढ़्या, काम सारा धंधा भी इसनै फूक्या। बालां तो बैठ बैठ के खाई सै इसनै तो। हाँ, तो बैठी तो रहेगी, जब इसनै कोई ना बूझेगा इसकी जात तै, या तो भी तुमने न्यू बैठा रखे, जब जात में तो गेर रखी। कोई बात कोनी मौसी, नेक तो उन्हें का बना। क्यां ती नेक बणेगा? क्यां ती? अरे मन्नै बेरा था ना, अर तो हड़पण ती आई सै या, ना तन्नै या बुलाई थी किसे नै, अर तू आके नै झोला ठा के राख ली ना, वो बहुत था। ठीक, या ला दिया आग इस घर में, भर दिया होगा ना मेरे बारे में भी तन्नै तो यो। ये टूम तन्नै क्यां का बनवाई होगी, ठीक? अर ये टूमां पे नहीं, शालू का हक और किसे का कोनी, मैं बताऊं मैं। छोड़ दे, पहले ही ना छोड़ दे। के कहे? अब तू के किसे नै बुलाई थी? के कहे? झूठ बोली थी ना तन्नै? झूठ बोली थी ना मेरे आगे? तन्नै अपणे इस मनहूस थोबड़े तै या बात मेरे तै कही थी ना कि मन्नै फोन करया था जीजी धोरै अर वा नाटगी। अर कोन्या आई वा। वा न्यू बोली, मैं कोन्या आंती। मन्नै के थारे सुख दुख तै, पोता होया होगा, थारा होया होगा, मेरा के लागे बनवारी, मेरा के लागे थारा पोता। ये सारी बात तन्नै कही थी, आज तू न्यू कहण लाग रही है। अब तू के बुलाई थी? इसका मतलब तूने फोन नहीं करया? साची बता मेरे कान्या, देख, नहीं करया। साची बता दे मन्नै। हाँ, ना करया। क्यों नहीं करया? क्यों करूं मैं फोन? क्यों नहीं करेगी फोन? क्या करेगी यार? पागल हो जाएगी, मर जाएगी यार। मार लेण दे ना। अरे। इसे ही चालते मार लेण दे। यो कर कर दे या, या चाहवै नू है कि घर पे मेरा राज हो जाए, या मर जा, इनकी लाश बच जा। ए, बदमाश की जगह, बेकार औरत तू। देख लो सब भी तमाशा। किते, किते घर में देख के आ गए? इसने अर रिया ने मेरे ऊपर हाथ उठा दिया। ऊंची आवाज में बात नहीं करी इसने मेरे से। चुप हो जा फिर। शुभ दिन है, इन्हें अशुभ ना बनाओ लड़के। इसने बनाया। क्यां तै बीच में आया तू? आज मन्नै अपणे ही ना था तै। इसकी घेटी बीच लेण दे। या इसी सै, इसने मेरे घर का नाश करा दिया। घटा हाथी इसने। मेरे तै मेरी बाहण के कदे भी रिश्ते मिलण नहीं दिए, तार नहीं जुड़न दिए कदे भी मेरे घर तै, मेरे भाईचारे तै। अरे मेरे भाइयां की बेटी इसने इतनी भूंडी लागे सै, अर पड़ोस की छोरी इसने इतनी अच्छी लागे, उनके घर जा जा के तीर पहुंचावे। तेरी साली ने घर ने बुलावा जा पकड़ होण खातर, मेरी बेबे मर गई थी के? बाबू, मैं मानू हूँ मेरी माँ की गलती है, लेकिन सारी गलती इसकी भी कोनी, तू भी कसूरवार है। तन्ने एकली इसकी सुण के अपनी भाण गेली क्यों भेदभाव करया, क्यों अपना परिवार तै पाट्या? अरे छोरा, बेटा गलती है मेरे तै या होगी। मन्ने इस जालसाज लुगाई के ऊपर, इस दो मुंही नाग के ऊपर भरोसा कर लिया अर मन्ने अपनी भाण तै एक बार भी बात ना करी। अरे जिस बात का, जिस सच्चाई का मन्ने इब बेरा पट्या है, उस बात का मन्ने पहला बेरा पट जाता ना, अर तो आज मेरी बेबे की न्यू बेकदरी नहीं होए। आड़े या लोगां ने, लुगाइयां ने गीतां खातर बुलांती हांडै है। अर या मेरी बेबे आड़े क्यूकर कड़वासी बैठी है? क्यों भाई, इस खानदान की कोनी के या? इब तन्ने बेरा लाग गया ना सच्चाई का। बुआ, मैं तेरे तै हाथ जोड़ के माफी मांगू। ठीक सै, यो शुभ दिन है, इसने कलेश करके और मौसा, म्हारी थोड़ी गलती, हम तो समझाया करते, मौसी मानै भी तो कोन्या किसे की। अरे, हमने तो बेरा भी ना था बाबू, यो भी काम होण लाग रहा है घर में। बुआ, इस टूम पे तेरा ही अधिकार है और तन्ने ही मिलेगी या। मेरी भाण टूमां खातर कोनी आ रही थी, या तो मेरे इस प्रेम में आ रही है। भीतर बैठ। ए बेटी, कोई बात ना, रिश्तेदारी में रिश्तेदार कर काम आया ए करै सै। हर कोई ने, राम तो ले इसे ने करया है, मैं टूमां का करूं भी के गी बेटी। सुणै सै। जीजी, ना बुआ, तेरा हक सै। इस टूम पर थारा हक है। अर थम बरतोगे। अरे बत और भी तुमने तीळ तागे करने हैं। पहला यो नेक टेला कर ले। हाँ। किसके करेगी? किस ताईं करेगी? और कौन सा नेक टेला? बोल बाली, ठा के झोला अपना और अपने घर ने हो ले, समझ गई? कोई जगह ना है तेरी इस घर में। रुक जा बाबू तै। छोटी छोटी बातां पर घर नहीं बिगाड़या करे। और भाभी, थोड़ी सी सोच के देख, तेरे पीहर में तेरी कदर ना हो तो तन्ने किसा क लागेगा, हैं? बस इतनी सोच रे तू। पीहर तो न्यू कहा करे, बुढ़ापा तो ही चाह्या करे सै, जिब भी नाड़ भी हालण लाग जा, तेरा कम थप जा ना, तो भी न्यू सोचा करे, एक बार पीहर जा आऊं, मिल आऊं मैं, मेरा गाम देख आऊं। गलती होगी जीजी, माफ कर दो। ले तै, अपने हाथां दे दे जीजी नै ये, माफ कर दो। ना, ना, मन्नै टूम की कोनी जरूरत। देख, छोरी ने काम करे। ले ले बुआ, ले ले। टूम तो होया ही करे। कोई ना, मैं दे दूंगी सालू ने मेरी ओर तै, तमने थारी ओर तै दे दी ना। देख, छोरी ने भाज भाज के काम करया सै। जीजी, इस पे तो आपका हक है। इब जाके, जाओ, लुगाइयां ने बुला लो, नोते। लुगाइयां ने बुला के ल्याओगी तू। अर जा, वो बहू ने कह दे। जीजी, इब यो जीजी का हक है, इसने ना तो करो। ठीक सै, मेरी जीजी पहले अपने पोते ने खिलाओगी। जाओ, बहू ने कह दे, पोता ने लिया आओगी और बैठ के थोड़ी है ना अपने पोते ने खिला, सारा काम ये करेंगी। भीतर आ जा बुआ। हाँ, जा। इब तो राजी होगी, तन्ने तेरा हक मिल गया। हाँ, खूब राजी।